तोर आँखी दिखे नहीं दिखे? आई पाँव परत हँव, पाँव। पाँव परत हो। पाँव नहीं परे वो आजकल। आ गला मिल। हाँ, गलत हो। तोर आँखी कान फूट गे का? हाँ, मोर तो फूट गे, तोरे में देख। वो निकले जइसे वहाँ बइला ढिला हे, तइसे हुमला था बस, एती वेती। जेती जाबे, जेती जतर कतर, जतर कतर। आई, अभी तो महिला मन के चलन हे वो। महिला मन के चलन हे, महिला मन के चलन हे, एकरे सेती जतका साग सब्जी बेचथो ना, ओकर पइसा अपन मेकअप ला भरत हे। आई, त काकर डउका दूसरा कमात होही बड़े दाई? सबके डउका अपन डउकी कमात हे, नया। त का सबो चीज म एक बात बता देथों दाई, जतना मैं बतात हों ना, जतना मोर घर में खर्चा आथे नहीं, सबले जादा एकर पाउडर बर आथे खर्चा। हाँ, तोर मुरई में तोर भांटा में नीचे दवा दारू, सरी मोरे मुरकावत हस। अरे ये मुरई बन के पइसा छोड़, एक से एक साड़ी पहिनथे, आई त पहिनबो नहीं हो, दमक ले पहिनबो। हमर फैशन ला देख के ये जामगांव बस्ती के मन अब्बड़ जलथे। अब्बड़ जलथे पटेली। हाँ, देखे दाई, एकर फैशन लेके गांव भर के मन जलथे। त मोर बाई ह त एक नंबर हे वो, लाखों में एक नंबर। आई लाखों में एक हन या, हम काकरो सही चारी निंदा म नी बुड़े रहन। नहीं बुड़े। रामायण भागवत पढ़थन, गीता ज्ञान करथन दाई, गायत्री यज्ञ पढ़े ल जाथन, गायत्री के पाठ करथन, काकरो चारी निंदा म नी बुड़न जी। नहीं बुड़न। देखे, ए पटेली, तोर बात ला सुनथों ना, मोर बने लगथे। जइसन मैं हों, वइसन मोर पटेलिन हे। लाखों में एक मोर पटेलिन मिले हे। लाखों में एक हों। अब ते कहाँ गे रहेस वो? हाँ, मोला कहे पटेलिन, अरे एक ठक बात बताहूँ ते भारी खुश हो जाबे। आई का बात हे? आई वो पटेल भइया जानथस वो? कोन पटेल हो आगे? अरे पटेल के तो सरपंच भइया वो। पीखा ड्रेस का है? अरे कभू कभू नहीं वो, कोन? अरे एक झन अउ पटेल के दूसरा गाँव में, ऊपर घर ले बइठा बइठा सरपंच घर चल दे हो। आई? तो सरपंच भइया जानथस? आई, सरपंच बड़े ल कथस, ओला जानथों या। जानथस ना? तो आयो। अरे उही सरपंच भइया कर एक झन हावे बेटी ममता। ये दई ममता बेटी ल कथस या। हाँ। नानपन ले बापरी ल देखे रहे हों या। हाँ। बिंदा एक भाई बेटी हरे, माँ के ममता बर तरसत या। तरसत हे पटेलिन। जानथस पटेलिन, ममता बेटी आज 15 साल होगे, अपन पापा ला रटन लगाथे कि पापा मोला माँ चाहिए। आई लइका माँ के गोठ करिस होही या। हाँ, एकर सेती मोला सरपंच भइया कहिथे, पटेल भइया, ते कोई कर होही एक आध झन लड़की वड़की मोर बर बना के ला देते, जे ममता के देखभाल ला कर लेतिस। आई बने करेस या। त जानथस, अरे तो वो राहुल वाले तोर बहिनी वो। आई माहुद वाले मोर ममा के बेटी ल कथस। हाँ। आई। अरे उही ला बना के ला हों। आई हाँ, ओकरो भाग भई गे या। गे रिहिस जी पटोला म बिहाव करके, डउका पड़क ले मर गे या। भरे जवानी में विधवा हो गे रिहिस हे। बने करिस बापरी हा, आज ही गाँव बना कइसे। ओहत बने त करिस, करिस मौसी, त सरपंच ला सरम नी लागिस होही वो। उमर 55 के, दिल बचपन के, अहा उमर में बिहाव कर तो चंदवा हा। बात वइसा नहीं हे पटेलिन। अरे ममता बेटी के कलई ला देख के ना, ओकर दिल पिघल गे। एकर सेती माँ लइसे जानथस। आई ले बने करिस वो। लइका ननपन में कइसनो करा चल दिस होही। जस जस बेटी के उमर बाढ़थे ना, बेटी ह अपन महतारी ल खोजथे या। खोजथे। कहाँ अपन दुख ल गोठियाही, महतारी बिना जग अंधियार हे मोर जोड़ी। ले मोर पटेलिन, ते भारी गोठियाथस, तोर गुत्तुर गुत्तुर बानी सुन के दिल मोरो पिघलत हे। हाँ। ते अइसे कर, ते ह जाबे खेत डहन अउ बखरी डहन बर ना चार झन बनिहार खोजबे, अउ मैं जाथों कार्यक्रम में। हाँ, न जान तो कार्यक्रम में, तोला तो अग्गी लगाए। ते का ले बहिनी, वो झिपट वाला नाचे वाले हो नारायण, हाय, एक ठन अब भी इसले प्रोग्राम फेर फोन लगा के बुलात लेन। के रईस ने बनथे भाई। कइसे करबे अपन पटेलिन? डौकी ल छोड़ के जाथे, जाथे, हमरो डौका ल बुलाथे ले। अरे, वइसन बात नहीं पटेलिन। अरे, इही हमर कलाकारी त हमर तो जिंदगी के रोजी रोटी हे। अरे, ये सब्जी भले त हमर सगा मन के जात हे, हमर पटेल मन के एक ठक चिन्हा हरे। लेकिन पटेलिन, ते चार झन बनिहार खोजबे अउ मैं जाथों कार्यक्रम में। हाँ, दाई, ले जा। ले, ठीक हे, फोन ला लगाबे। अरे, फोन लगाहूँ, भारी गोठियाबो पटेलिन। हाँ, देखत हस बे दाई, इसने ल कथे, भैंसी के सींग ला भैंसी ल गरू, हैं? खेत खार के बुता मोर, बखरी के बुता मोर, अउ ओला का कबे, फेर भाग गे अपन प्रोग्राम में, हैं? ए प्रोग्राम वाला मन बहुत हे, मंच में बइठे बइठे दूसरा माई लोगन मन देख अइसे अइसे लाइन मारथे। मत बिगड़े डौका के नहीं, ओला बांध के रखथों मैं ह त। का दुख ला बता बड़े दाई, का करबे या? ते कहले बड़े दाई, मोला टाइम नहीं मिले बखरी के बुता लिया। ते ह ना, तोर सन में चार झन बनिहार तियार बे, हैं? तोला 300 दूहूँ, मत बताबे मोला, हमला 250-250 दूहूँ। अब हमरे घर रांधबे, हमरे घर खाबे हो, खेत के उरकत ले, हैं? ते जाबे या, खेत बुता ल करबे, तहन मैं मोर बहिनी हा बइठे ल जाहूँ या। अउ सुन ना या, मैं ब्यूटी पार्लर जाथों, जाबे या? ए दे मोला बनवा लेबे, बने दिखबे या गऊ। त ले मैं जात हई, तियार देबे भरोसी ल चार झन बनिहार। हाँ ले मैं जात हूँ। ममता के माँ, ए ममता के माँ। अई ममता के बाबू, आ गेव या खेत डहर ले? हाँ, अभीचे आत हों मैं हा। बनिहार मन ला छुट्टी दे देस ना? खेत तरफ गे रहेंव मैं हा, कुछ काम बच गे रहिस हे, तो काम ला करिन हे, फिर छुट्टी दे दे हों। और जो छोटे वाला खेत हे ना, हाँ। वहाँ अभी गर्मी फसल धान बोए बर थरहा डाल दूहूँ बोले हों। और एक चीज हे, ओमन मन ला तो मैं छुट्टी दे डारे हों, और ए पैसा ला ना बनिहार मन ला दे देबे, और बचही तो घर खर्चा लगाना हे, और घर खर्चा के बाद बचही, ओला कुछ तोर बर ले लेबे, ए 50,000 पैसा। अई, तें के दिन बर रायपुर जात हस या? ममता के माँ, मैं तो जात हों एके दू दिन बर, हो सकथे मोर साथी मन आत हे तो लेट हो जही। अई, त अभी जाबे या? हाँ, अभीच निकलहूँ मैं हा। अई, ममता बेटी ह मोला कहे, सियान माँ, मैं जब तक स्कूल ले नइ आहूँ ना, बाबूजी ला रायपुर मत जान देबे कहिके। अच्छा। तो हाँ। ममता बेटी ह स्कूल के आए के टाइम होइच गे हे या, ओहा आतेच होही, 5-10 मिनट इंतजार कर लो, ओकर बाद ममता बेटी ह ना बस स्टेशन छोड़ दिही कहत रहेंव या। ठीक हे ममता के माँ। अई ते खाली ममता ला आन दे, फिर मैं रायपुर निकल जाहूँ। चल दई, हमर घर के बाबूजी आज रायपुर जाहूँ अइसे कहिके किहिस हे, अउ मोला संगवारी मन से लेट हो गे। मोर माँ हा अगोरा करत होही, जाके आवाज लगा के देख लेथों या। अई माँ। अई ममता, आ गेस बेटी? हाँ माँ। सुनत हस ममता? हाँ या। ते जब तक घर में नइ रहस ना मोर बेटी, हाँ। तब तक हमर घर हा सुन्ना लगथे या। सही में माँ। अउ जब तक तोला खाना नइ खवान ना, हाँ। हमला खाना खाए ल नइ भाय बेटी। हाँ माँ। अउ तोर बाबूजी ह तोर अगोरा करत हे। अई बाबूजी आगे माँ। हाँ बेटी। अई कहाँ हे या? अई बाबूजी। ममता। हाँ गा। मैं तो अभीच खेत तरफ से आए हों ममता, और सामान वामान ला जोरों, फिर ना मैं रायपुर निकलहूँ। ठीक हे बाबूजी। माँ। हाँ बेटी। बाबूजी ह रायपुर निकलहूँ कथे या। अई रायपुर जाहूँ कथे? हाँ या। ले मैं सामान पैक करत हों ममता। नइ होही का माँ? अई गरम कपड़ा जोरे बर बच गे हे बेटी। ले ते जोर, मैं बाबूजी सन गोठियात हों ना। सुनत हस बाबूजी? हाँ ममता। मैं स्कूल गे रहेंव ना, त मोर संगवारी मन सन गोठियात रहेंव गा। त अच्छा। आज मोर ना रिजल्ट निकलइया हे बाबूजी। वो तो बहुत अच्छा के बात हे बेटा, अगर रिजल्ट निकलही ना, हाँ गा। मैं तो जानत हों बेटा, ते पास ही होबे बेटा। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ? तेहा रायपुर जाके तोर ममता ला तो नइ भुला जाबे ना गा? अरे लइका, ते कइसे बोलथस बेटा? मैं अपन के बेटा ला, कलेजा के टुकड़ा ला मैं कइसे भूल सकथों का? ममता, हाँ, मैं नइ भूल सकों मोर बेटा। हाँ गा। जइसे मैं रायपुर पहुँचहूँ ना, हाँ। वहाँ से मैं कॉल करहूँ, मैं पहुँच गेंव बेटा, अइसे करके। हाँ बाबूजी। माँ, ए माँ। हाँ ममता। ले जल्दी से लान या। अई, ये दे सामान पैक होगे बेटी। ते ह ना, तोर बाबूजी ला जल्दी छोड़ के आ जातिस ना। हाँ या। सुघर अकन तोला नहवा धोवा के स्कूल भेज देतेंव या। हाँ माँ। ले जल्दी आबे ममता। बाबूजी। हाँ ममता। अई ते तो जाए बर निकल गेस गा। मैं एक ठन बात ला भुला गेंव बाबूजी। का बात हे बेटा? मैं तो उतना दिन के तोर घर के मालकिन रहेंव बाबूजी। हाँ। लेकिन अब माँ आगे त सरी चीज ला माँ के हाथ में सौंप देहूँ बाबूजी। त बनिहार मन ला दे बर पइसा छोड़े हस ते नइ छोड़े हस गा? हाँ ममता, मैं 50,000 छोड़ दे हों बेटा। छोड़ दे हस ना माँ कर? हाँ। ले चल त बाबूजी। ठीक हे बेटा, चल। चल शहर जाबो गा भैया, जिनगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो गा भैया, जिनगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो ओ दीदी, जिनगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो मोर भैया, जिनगी ला गढ़े बर शहर जाबो। बाय बाबूजी। ला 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 ला। जिंदगी ममता। हाँ बाबूजी। अच्छा से रहना बेटा। हाँ बाबूजी। और स्कूल में ना, हाँ। अच्छा से ध्यान देना। ले ठीक हे बाबूजी। चल सहर जाबो गा भैया, जिनगी ला गढ़े बर सहर जाबो। चल सहर जाबो दीदी, जिनगी ला गढ़े बर सहर जाबो। चल सहर जाबो मोर भैया, जिनगी ला गढ़े बर सहर जाबो। चल दई, मैं तो बाबूजी ला बस स्टॉप में छोड़ रही हूँ। मोर माँ देखत होही, अउ मैं हा नहाए खोरे भी नहीं हूँ। तेखर ले घर चल देथों, माँ ला आवाज लगाहूँ। माँ, ए माँ। ममता, आगेस बेटी? हाँ माँ। तोर बाबूजी बने बने चल दिसे न या? हाँ या। सुनत हस ममता? हाँ माँ। तोर स्कूल जाए के बेरा हो गे हे ममता। हाँ या। आ बेटी, सुघर अकन तोर चोटी कर देथों या। ले जल्दी से कर माँ। ले बैठ जा ममता। हाँ माँ। ले ना माँ, जल्दी से कोर ना या। लगे झनि ककरो नजरे। मोरे हीरा बेटी। लागे झनि ककरो नजरे, लागे झनि ककरो नजरे, मोरे हीरा बेटी। लागे झनि ककरो नजरे, लागे झनि ककरो नजरे रे मोरे सोना बेटी। लागे झनि ककरो नजरे। ले ना जल्दी से कोर ना माँ। ला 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 रे ला ला। ला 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 रे ला रे ला ला। हे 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 हे। ला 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 रे ला रे ला ला। अई माँ। हाँ ममता। मैं एक ठन बात बताए बर भुला गेंव या। अई का बात बेटी? आज मोर स्कूल के ना रिजल्ट निकलइया हे माँ। ये बड़ खुशी के बात हे ममता। सुनत हस ममता? हाँ माँ। चल बेटी, खाना खा ले या। सुनत हस माँ? हाँ। मोर संगवारी मन मोर अगोरा करत होही या। अउ मोला ना स्कूल जाए बर अब्बड़ लेट हो जाही। जल्दी से खाना ला लान माँ। अई हाँ बेटी, जेन दिन ले आए हों ममता, हाँ या। तेन दिन ले तोला अपन हाथ से खाना खवात हों बेटी। हाँ। चल आ, अपन माँ गोदी में बैठ जा हीरा। ले जल्दी से या। खा ले बेटी खा ले, रानी बेटी खा ले। अरे खा ले ममता। माँ तोर खिलावत हवे, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवे, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवे, हीरा बेटी खा ले, खा ले बेटी खा ले, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवे, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवे, सोना बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवे, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवे, रानी बेटी खा ले। अई माँ। हाँ ममता। मोला अब्बड़ जान होगे हे या। मैं एक ठन बात बताए बर भुला गेंव माँ। अई का बात ला या? मोर ननपन के संगवारी हे ना माँ, ते आज अवइया हे या। अवइया हे कथस ना ममता? हाँ माँ। ते हा तोर संगवारी ला जल्दी से लातेस बेटी, मैं घर में खाना बना के रख देंव, दोनों झन खा लेतेव या। हाँ माँ, ले मैं जात हों ना माँ स्कूल। अरे जल्दी आ जाबे बेटी। हाँ या। चल दई, मैं मैं तो माँ ला बता के स्कूल जाए बर निकल गेंव। अब मोर ननपन के संगवारी आथे, मैं ओला चिन्ह सकहूँ ते नइ चिन्ह सकहूँ ते, स्कूल में जाके पता लगा के देख लेथों। अरे, तोला कहीं देखे देखे जैसे लागत हे मोला। ते मोला कहाँ देख डरेस? कहीं तो देखे हों। तोर नाम ममता हरे का? हाँ। अरे। लेकिन मोर नाम ला ते कैसे जानथस? मैं कैसे नहीं जानहूँ पगली? ते मोर साथ पहली से आठवीं तक तोरेच गांव में पढ़े रहे हवं। अच्छा ना। मोला नहीं पहचाने? मैं नहीं पहचान सकत हूँ। कोन हरव, पहचान? तोर नाम ला बताबे ना, तही मैं पहचानहूँ। मैं नौवीं से 12वीं तक पढ़े बर मोर भैया साइड चल देंव। ते कहाँ ले पहचानबे? आज बहुत दिन बाद मैं आए हूँ। हाँ। सुनत हस, मोर नाम का हे बताओं? बता ना। मोर नाम हेमू हरे। अच्छा, वो ननपन के संगवारी रहिस, ते हरस ना? हाँ। बहुत बड़े हो गए ते तो। ते भी तो बहुत बड़े हो गेस हेमू। बात बात में खेलत कूदत अब बहुत दिन भी हो गए, ते पहचान में नहीं आते। सुन ना, बता ना। एक बात पूछना रहिस तोर से। पूछ ना ता। तोर 12वीं कंप्लीट हो गए? हो गए। पास भी, रिजल्ट भी तो आ गए, तो का हो गए? मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गए हूँ। फर्स्ट डिवीजन से पास हो? सुनत हस हेमू? हाँ। तोरो रिजल्ट तो आ गए ना? हाँ, मोरो रिजल्ट आ गए। महूँ पास हो गया फर्स्ट डिवीजन से। और मोर भैया ह हाँ। रायपुर में पीजी कॉलेज में मोर एडमिशन कर दे हे। अच्छा, ठीक है हेमू। तहूँ तो फर्स्ट ईयर में, मतलब 12वीं में पास कर लिया, तो फर्स्ट ईयर में एडमिशन कर लेना तहूँ मोर साथ। सुनत हस हेमू? हाँ। ते तो जानत रहिस ना, ननपन के मैं माँ के ममता नहीं पाए रहे हों तेला। हाँ, हाँ। त मोर बाबूजी रायपुर तो चल दे हेमू, मोर माँ घर में रथे, अउ आज तोर सन मिलहूँ किहिस हे, त ना ते मोर माँ से बात कर लेतेस, त मैं रायपुर जातेंव। बिल्कुल ममता। ले चल त घर जाबो ना। बहाना तोर माँ से मुलाकात भी। ले चल ना। चल। चल। गुरतुर हे तोर बोली वो, सौरे के गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। गुरतुर हे तोर बोली वो, सौरे के गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। मन बगिया के फुलवा मा, मन झुलना के झुलना मा, मन बगिया के फुलवा मा, मन झुलना के झुलना मा, फूल गे चंपा चमेली वो, सौरे के गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। गुरतुर हे तोर बोली वो, सौरे के गोरी, गुरतुर हे तोर बोली ना। गुरतुर हे तोर बोली वो, सौरे के गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। गुरतुर हे तोर बोली वो, सौरे के गोरी, गुरतुर हे तोर बोली ना। सुनत हस हेमू? हाँ। ले ते का कर ना, मैं माँ ला आवाज लगात हों। हाँ। आई माँ, आई ममता, स्कूल ले आगेस बेटी? हाँ या। तोर रिजल्ट के का होइसे या? आई ते मोर रिजल्ट ल पूछेस माँ? हाँ। मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव माँ। आई, फर्स्ट डिवीजन ले पास कैसे नहीं होबे ममता? ना तो हम तोला घर के काम बुता करान बेटी, ना तो खेत खार लेगन, सिर्फ तोला पढ़े ला कथन या। सुनत हस माँ? हाँ। मैं तोला बताए रहेंव ना या, ननपन के मोर संगवारी आही कहिके माँ। हाँ या। मोर संगवारी आही या। आगे बेटी, घर में बुला ले या। हेमू। हाँ। तोला कहे रहेंव ना, मोर नवा माँ सन मिलहूँ कहिके। हाँ। ओ देख खड़े मोर माँ हा हेमू। हाँ। पाँव परत हूँ। आई खुशी रहा बेटा। सुनत हस ममता? हाँ माँ। तोर संगवारी ला जा गोड़ हाथ धोए बर पानी दे बेटी, मैं खाना निकाल लेतेंव या। हाँ माँ, ले मैं ओकर से बात कर। हेमू, हाँ। अतना दूर ले आ हस, त त माँ ह नाश्ता बना के रख डरे हे, त खा लेतेस का कहत रहे नहीं, नहीं ममता, मैं तो बस तोला मिले बर कहिके आ रहे हूँ कि मैं बचपन के दोस्त कैसे हे, मोला समय भी होथे। हाँ, और हेमू। तोर माँ से एक बात पूछना रहिस, तोला। ले, मैं आवाज लगात ना। आई माँ, ए माँ। हाँ ममता। सुनत हस माँ? हेमू ह तोर से बात करहूँ कथे। आई, का बात करहूँ कथे बेटी, भेज दे या। सुनत हस मम्मी? हाँ बेटा। मैं बोलत रहे हूँ कि मोर 12वीं में पास हो गए हन दोनों झन। हाँ। तो मैं सोचत रहे हूँ कि ये ममता के साथ में महूँ, मतलब मोर एडमिशन मोर भैया ह कर दे रायपुर पीजी कॉलेज में। हाँ। तो वहीं दोनों झन पढ़ लेतेन एक साथ करके सोचत रहे हूँ। ए बड़ खुशी के बात हे बेटा कि ते रायपुर जाके पढ़बे गा, लेकिन हम ममता बेटी ला रायपुर नहीं भेजन, काबर कि हमर एके झन हीरा असन बेटी हे, तेला हम हा अपन आँखी के पुतरी बरोबर रखथन। अउ ममता बेटी ला मैं हा रायपुर तोर सन भेजहूँ गा? एकर बाबूजी ह मोला कहिके गे हे, ममता बेटी के खूब देखभाल करबे अउ ओकर पढ़ाई में ओकर मन लगायल करबे कहिके। कल चल के एकर बाबूजी रायपुर ले आथे, ममता बेटी ला घर में नहीं देखही त मोर ऊपर चिल्लाही बेटा। हम ममता बेटी ला हमर आँखी के सामने में रह के पढ़ाबो। हाँ, कोई बात नहीं। हेमू। हाँ। सुनत हस ना माँ का किहिस तेला? हाँ, जान डरे ममता। अगर मैं अपन मन मर्जी चलातेंव हेमू, त मोर बाबूजी कतिस, लोग दुनिया मन कतिस हेमू, ओखर तो माँ लाने हे कहिके, लेकिन उही ममता माँ लानबे बाबूजी किहिस हे। माँ ला एक भाखा नइ पूछत हे, अपन मन मर्जी के रायपुर पढ़े बर जात हे कतिस हेमू। हाँ ममता। सुनत हस? हाँ। तोला बस के लेट होत हे हेमू। हाँ ममता, मैं तोला बस स्टॉप छोड़ के आहूँ ना। हाँ। ले मैं माँ ला पूछत हूँ। आई माँ। हाँ, ए ममता। माँ, मोर संगवारी ला लेट होथे या, मैं ओला बस स्टॉप छोड़ के आत हूँ माँ। बस स्टॉप छोड़े जाहूँ कथस? हाँ या। जमाना खराब हे बेटी, अपन रद्दा में जाबे अउ अपन रद्दा में आबे, काकरो भड़कावा में झन आबे या। हाँ माँ, ले मैं ओला जल्दी से छोड़ के आत हूँ या। अले जल्दी आ जाबे बेटी। हाँ ना, सुनत हस हेमू? हाँ ममता। ते तो रायपुर जात हस। हाँ। कहूँ जाके नौकरी में लग के तोर ममता ला तो नहीं भुलाबे ना? अरे पगली, मैं तोला कैसे भूल सकता हूँ? जब मैं तोला अपन दोस्त माने हूँ, तो मैं तोला कैसे भूल सकता हूँ? तैं जब भी मोला याद करबे, मैं तोर सुख दुख में जब चाहे तब तैं मोला बुला सकथस। हाँ हेमू, लेकिन एक ठन बात अउ रहिस हे हेमू, अगर ते नौकरी में लग के बड़े ऑफिसर सेठ बन गिस न हेमू, अगर ये तोर ममता नहीं पहचान पाही ना, तेला तो ते याद दिलाबे का हेमू? बिल्कुल ममता। ले चल, मैं जल्दी से तोला छोड़ के आहूँ ना। हाँ चल। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। मया म तो सराबोर हो गेंव मैं, मया म तो सराबोर हो गेंव मैं, बांधे तै पीरित के डोर, बांधे तै पीरित के डोर। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। मया म तो सराबोर हो गेंव मैं, मया म तो सराबोर हो गेंव मैं, बांधे तै पीरित के डोर, बांधे तै पीरित के डोर। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। तै रतिहा के चंदा मोर, दिल म कर दे अंजोर। बाय हेमू। बाय, बाय, बाय। कॉल करहूँ ना? ठीक हे ना? चल रंग रसिया, हाय रे मोर जंवारा। रंग रसिया, हाय रे मोर जंवारा। तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा। रंग रसिया, हाय रे मोर जंवारा। रंगे रसिया, हाय रे मोर जवारा। तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा। आई बड़े दाई, बने करे या, बने करे बड़े दाई, चार झन बनिहार ला तियार देस या, मोर काम हा होगे। मोर मुरई भांटा मन हा बने बने निंदा गे बड़े दाई, बने करे या, सुनत हस बड़े दाई। अउ के बजे ले नाचा ल देखबे तब नी जास घर। रात भर देखबो। अब बुता तेकर बहिनी कहीं ल कथे हंव, रामायण होथे हमरेच मुहाटी, भागवत होथे हमरेच मुहाटी, अब ए जयंती नाचा हमरे मुहाटी में, सुबह को नहू बाहरे तुमन ह। तो काकर बर नाचा ल कराथो? सही हमन बाहरबो। इहाँ के सियान मन ला कहीं समझ नहीं आथे कौन, मोरेच मुहाटी में कराथे। ये तो बुता के मारे में मरथों घर बार के, ते वो कोन तरी दाई। सुनत हस बड़े दाई, आई बने करे या, चार झन बनिहार ला तियार दे, मोर काम हा होगे बड़े दाई। अब जाहूँ मैं मोर बहिनी घर बइठे ला। काबर कि या रिहिस मइके में दतवा बिलई हे, निच्चट गरीबिन। सरपंच घर आइसे, भाग बन गे ओकर हे, किस्मत हा जाग गे, मोट पर्रा गिस होही, मोटा गिस होही वो, हे? संगे संग खेत खार जान, नींदे ला, रोपा जान, नहाए बर जान, या धान लुए ल जान, हे? अब आहे त बन के बात हे, सरपंच घर आइस त या। एक दिन फोन केन फान के बड़े दाई, का दुख ला बताओं वो, हे? हमर का का हे? भौजी हे, 16 में 17 आना हे कहे। ओ कइसन 16 में 17 आना हे? ओकर 12 ला मैं बजाहूँ, हे? का कहाथे? ममता बेटी हा, ममता बिना तरसत रहिसे। ओ कइसन ओ ममता ए, तेकर क्षमता ला मैं निकालहूँ। ओकर नाव लेके मैं हा छती गति होवत हूँ, हे? का दुख ला बताओं, ओकर बरात घला देखत हों त मोर छाती में आग फूटत हे वो। त ननपन के संगवारी ए, निच्चट बिलई, चाल में कीरा परे हे। आज बड़े घर आइसे भाग हा खुल गे हे, जाहूँ अउ ओकर सरग असन घर ला मैं किदिर मिसिर राय साय नी करों ना त मोरो नाव किरण देवी नहीं वो, हे? काबर कि दीदी, महूँ एक ठन नारी के जात हथों, अउ नारी मन हा दूसरा के बढ़त ला देख नहीं सके वो। आज जात हों बइठे बर, 12 ला बजाहूँ, अपन काम ला बनाहूँ या, काबर कि या पइसा के लालच महूँ ल हे। सरपंच घर कतिक पइसा भरे हे, ओखी कर कर के, कर कर के ओला मांगहूँ। देखबे बहिनी ला, अइसे कान भरहूँ, ओ ममता ला भीख मंगाहूँ, चुटकी में घर ले निकालहूँ। चल जात हों बइठे ला। तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, रंगे रसिया, हाय रे मोर जवारा, रंगे रसिया, हाय रे मोर जवारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा। आई, ले देखत हस या, अब्बड़ दिन में आबे या, घर मर ह नी चिन्हाय, अब्बड़ दिन में आहों, पहिली आंव ना, गली ह सीसी रोड नी रिहिस दई, चिखला रिहिसे, बड़े जन ह जैतखाम बन गे, अहू नी रिहिसे, अहा लेंटर लेंटर के घर बन गे, अहू नी रिहिस दई। अउ अभी आके देखथों ना, त देखत हस, का करबे बेटी, रात भर के भूखल लागहन टूरी हो, तुमन हाँसथो, हमर दुख ला हम जानन। त के दे सरपंच घरे दई, यहाँ से के बरोबर दिखथे घर मन ह। आई हाय, ये दे मार सरपंच के घर होही वो। रिगबिग रिगबिग लट्टू ह बरत हे, घर में मार टाइल्स लगा हे। सरपंच के घर हे, राजनीतिक पैसा या, घर में टाइल्स लगाथे अउ तरिया के पची ल जाके देबे चप्पू टूटी। हैं? राजनीति के पैसा हे, 10 झन के लइसने चढ़ाथे, घर में अब पुट्टी लगा हे अउ सेप्टिक के दरवाजा ह नहीं, सरकारी सेप्टिक तरिया पार के हो। सरपंच के घर हे वो, जगह ना का बुगा ना का बरत हे। अब एला देख, हमर गांव गली खोला, चिक्कन कचरा म बोजा हे। त चल जात हों दई, चिल्ला लेथों, अब्बड़ गोठियात हों। आइए सरपंचिन दीदी। आई ते खा लेते, सरपंच के घर हरे कहिके, जिही पाथे तिही आथे या। अभी एदे सरपंच ह रायपुर गिसे, दू झन आए रिसे, ओकर गे बाद ले आठ झन अइसे। घर में बर्तन ह धोवाय नइ हे, चाय पीस तेन ह, फेर कत्ते रांड़ी दुखाही मन आगे ते। हाँ। अइया पटेलिन। आई पटेलिन, टंगिया करके बस लफ्ज डाले। आई पाँव परत बहा। आई खुशी रह बहिनी। अइया अब्बड़ दिन में सुरता करके आए क्या? अब्बड़ दिन आ, सुनत हस दीदी? हाँ। बात अइसे आ, महूँ ला बारी बखरी के बुता में टेम ह नी मिले, तेकर ले हमर ना पटेल ह चार झन बनिहार तियारे बर कहे रिहिस या। मोर बारी बखरी के काम ह होगे ना, आज मैं फुरसत ले आ, बोझा ल घला कर डरेंव, तभो रोगहा टाइम नी होय नी, त मैं दिमाग ला के तोर कना आंव या। चल दई, मोर ममा गाँव के, मोर ममा के बेटी हिंचे ससुरार आहे, आई बइठ के आ जाथंव या। काबर कि बहिनी, ते तो बड़े घर के बहू बन गेस वो, हैं? बड़े आदमी के बड़े गोठ दई, ते कहाँ गरीब मन घर बइठे ल जाबे? आई, वइसन बात नो हरे पटेलिन, हमन ह घर में दे तीने झन मनखे अन या। सरपंच ह रायपुर गे हे। रायपुर गे हे? घर में मिही सियान हों बहिनी, खेत खार ला मिही संभालथों, घर दुवार के बुता मिही संभालथों। सबसे मेन बात हे पटेलिन, आई? मोर एक झन आँखी के पुतरी हीरा असन ममता बेटी हे या, तहू ल नहवा धोवा के स्कूल भेजे ल लगथे। बने हस दई, तैं या सरपंच घर, सरपंच घर कथस, तोर घर के कुर्सी ह नी होही या? आई, बहिरी म खड़े हस त कुर्सी लाहूँ या, भीतरी म चल ना, गद्दा म बइठबे। ले चल या। आई लान ना कुर्सी लो। सोफा लाओं का या? कुर्सी ला दई, गद्दा म उदकथों। आई ले बइठ या पटेलिन। पोछास दियो? आई बिहने के पोछा जाथे बहिनी। ले बैठ। बड़ दिन में आएस वो। का करबे बहिनी, बुता काम के मारे, अउ सब बने बने? सब बने बने, त मइके गे रहे? नी जाओं दाई, मइके के नाम मत लेते हैं वो। आई कइसे हो गया? आई, आज मोला 7 साल हो गे गाँव म आए। बालकेन बच्चा बहिनी, ओदे बइगा कन जाथन, ओदे गइता कन जाथन ना, मइकेच के नाम लेथे या, तोर मइके के मन डोलावत कथे वो, तब ले मैं मइके के मुहूँ ल नी देखेंव बहिनी। आई, ये बात के मोला बड़ सुख या, काबर कि ना तो मोला मइके जाए में रोक टोक, ना कहूँ कर घूमे फिरे में रोक टोक, काबर कि मोर कर सुग्घर अकन ममता बेटी हे। बने चतई किस्मत वाली हस ओ, भाग वाली हरस। कस या बहिनी, हाँ? त ममता बेटी कहाँ गे हे? आई ममता बेटी हे, ये तो अपन संगवारी ल बस स्टेशन छोड़े ल गे हे या। आई, अउ भाटो या? आई, ओ रायपुर गे हे या। आई, देखे भौजी, अब मोर काम बनही या। घर में ममता नहीं हे कथे, अब वो चमगेदरा वो, चंदवा सरपंच उहू नहीं हे। अब मोर काम हा बनही वो। आई दीदी। हाँ या। सुनत हस या? आई का बात हे, बता ना। त कइसे तोर हाथ गोड़ पियर पियर दिखथे? आई बखरी डाहन हरदी खनत रहेंव या। ए, हरदी खनत रहेस या? मैं कहत रहेंव बड़े दाई, कहीं सगा वगा अवइया होही। तोला कहीं लगथे या? हाँ। ममता बेटी के रहत ले मैं हा लोग लइका नइ लांव या। आई बने चतई, आ बइठ वो। सुनत हस बहिनी? हाँ। तोला देखथों त अब्बड़ सोग लागथे या। आई काबर या? आई उहाँ गे रहे त भांटो कइसे मरिस या? आई मरे नहीं हे वो। त उसे काहे मर गे कथे? तोला तो तभी अपन अब्बड़ दुख दिस बहिनी। हमर घर दीदी ल जानतेच हस गल्लारा ला। आई? मार एक कन की दिस या मास्टर ए कहिके। हाँ। फुरफुंदी अस उड़ाइस हे। कथे ओखर कर जाके हमर घर बहिनी बर आहे ते मास्टर ए। आई। ओखर कर जा कहे मास्टर ए। मोर कर कहे मास्टर, महूँ बने जानों बहिनी। आई। मास्टर ए घर में जाके मार बइठे बइठे खाहूँ कहिके। हाँ। काला कबे बहिनी, मास्टर ते मास्टर ओ, बैड मास्टर ए या। आई हाय, बन कलाकार निकलिस या भाटो ह। का कलाकार बहिनी, कार्यक्रम डहन जाए या, नंगत टेसिया ताय, दुनिया भर टूरी मन ला नंबर बांट के आय। आजकल इंस्टाग्राम, फेसबुक रंग रंग के चलाथे, बिगाड़ के डउका मन घला वो। मैं एक दिन मैसेज देख डरेंव वो। हाँ? का व्हाट्सएप कथे तो व्हाट्सएप ते बहिनी, तुरते केहेंव, ते हा ओती जा जा के रंग रंग के नंबर बांटथस, तोर सन नी रहंव दोबला कहिके छोड़ के आ गेंव या। ओकर मुंह में थूक के नी आते टूरी। अउ तहूँ गे रहे का या? मैं नी जावत ही कहाँ चो। आई बिहाव हो गे रहे नहीं आई हो? पतिंचा बिहाव को, पहिली पढ़ा दे त लव लेटर जमाना चले आ। वो तो दूसरा लान रही दई। त? वइसने हरे? हाँ, त नी गे थे बिंचान बिहाव के। कस या दीदी? हाँ? तोला देखथों बहिनी, मोला ननपन के सुख सुरता आथे या। कइसे दोनों बहिनी मन हा खेत खार जान, रोपा पानी जान, धान लुए ल जान, अई रोजगार गारंटी कमाए ल जान। संगे बहिनी मन आमा चटनी लेगन, बासी लेगन, मिल के खान या। हाँ या। कस बहिनी, उही दिन के मोला सुरता आथे या। मइके में घला बड़ दुख पाएस बहिनी, अबे तो ससुरार में सुख पाएस। काली के दिन में भगवान तोला चिन्ह दिही बहिनी। हैं? आज तोरो घर एक झन बाल गोपाल आ जाही या, त कइसे करबे बहिनी? सुनत हस या? हाँ। अभी तो कन समय हे, अभी तोर जांगर चलत हे या। खोची खोची दू चार पैसा लुका लुका के रखते कथों या। आई, पैसा लुकाय ल कथस, सुनत हस पटेलिन? अतिक जड़ घर दुआर, रुपया पैसा गहना जेवर, 15-20 एकड़ खेत हवे, त मोला लुका के काय जरूरत हे या? आई, वइसन बात नइ हे बहिनी, बात अइसे हरे या, काली दिन में तोर जांगर ह खंग जही, काबर कि बहिनी, अपन ह अपन होथे या, पर ह परेच होथे दीदी। आई, ते कइसे गोठियाथस पटेलिन? मोर जांगर ह खंग जही कथस, ओ बात ह ठीक हे, लेकिन मोर तो सहारा ममता बेटी हवे या। आई, ममता बेटी हे कथस, इही बात तोला पहिली केहे हों या। काली के दिन भगवान तोला चिन्ह दिही, बाल गोपाल आ जाही, सरी चीज ला ममता ला देबे, त तोर बेटी बर का पेरा ल गोंजबे? पेरा ल गोंजबे कथस, मैं तोला कथों पटेलिन, आज हमर महतारी बेटी के मया तेहा नइ देख सहिहाथस, अउ हमर घर में आगी लगाए बर आस, निकल जा। कइसे करथे हो? कलजागरी गतर के, मोला निकाल कथे, आई। देखेस बड़े दाई, मोला निकाल कथे। आई, जब तक मोर काम नी जमही, एकर मुहाटी ल नी हटों। जब तक मोर बात नी रही ना, एकर डेहरी ल नी जाओं या। मोला निकाल कथे हो, दुस्टिन बिलई दतवा खपरा मुंह के, मैं निकलहूं या नइ निकलों? दुनिया गवाही हे, जामगांव बस्ती के मन जानथे। मैं जेकर घर गेंव ना, ओकर घर में चुक चुक ले बनाय हों या। दूसरा के बहू बेटी मन ला उभरा उभरा के सांस ला तोड़वाओं। आज वो बहू हा राज करत हे। दूसरा के बहू ला सिखा सिखा के, सास ला सिखा सिखा के ना, अच्छा राज करवात हों। आज बहू अउ सास राज करे। ओ तेलिन का साहू का बड़े पारा में नी बने सास बहू, तेला बना देंव मैं। त आज घर में राज करथे सास बहू, त मोला निकल कथे। जब तक मोर बात नी लही ना, ये घर ले मैं हा टरों नी। सुनत हस बहिनी? का होगे पटेलिन? ते मोला निकल कथस ओ, तोर घर ले मैं हा नी निकलों या। काबर कि या, जेकर घर गेंव मैं ओ घर ला चुक चुक ले बनाएंव। तभे त मोला ना, ए गाँव के मन ना, महिला मंडल के अध्यक्ष चुने हे वो। सब बात ह बने पटेलिन, फेर मोला एक बात समझ नी आय। काला या? कोन जनी ते काखर मुंह ल काय सुने हस बहिनी? अउ ते कथस ममता बेटी हा तोर पराया कहिके, वइसन बात नो हे। काबर कि आज मोला 3-4 महीना होइल जाथे घर में आए। मोर ममता बेटी हा अपन सग महतारी ले घलो जादा मया करथे। आई हाय, तोला त ये गांव 3 अउ 4 महीना होत वो, मोला ये गांव में 7 साल होगे वो। सरी ल मैं देखत हों बइठे बइठे बहिनी, सुनत हस या? हाय, अपन कोख ले जनम देथे महतारी, अपन खून के उपजाए लइका हा आज अपन दाई ददा ला अलग खवाथे। हाय, को दिन के बात हरे, ये तो 2 महीना नी होय बिहाव हे, पटेलिन दीदी घर, हमर जेठानी घर या, हाँ। बिहाव करके लानिस या, हाय, बेटा हा बहू के बूथ में आके दाई ददा ला अलग कराथे। वइसने बेटी मन हा, हाय, अभी ससुरार चल दिही, ससुरार को जाही, हिरक के दाई ददा ला देखे ल नी आय। ओमन तो अपन खून होथे, लेकिन ममता तो तोर नोहे, तोर सौत बेटी हे, का तोर संग दिही रे दतवा? सौते कथस, ये बात ल मैं नइ पतियाँव पटेलिन, काबर कि मोर ममता बेटी हा मोला बिना पूछे घर ले कदम नी रखे, मोला बिना पूछे अइसे एक निवाला खाना नी खाय। ममता, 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 आगी लगाओ ये ममता ला वो। देखत हस भौजी का चाल में गिरा पड़े, काला खाइस हो, पढ़ ले, पढ़ ले, दू चार अक्षर के हो, नी पढ़िस, आज बोदा के बोदा हे, अपन बरत ला नी देखत हे। फेर महूँ एकर बात ला बना के होते या। सुनत हस दीदी? हाँ? हाय, मोर ममता बेटी अइसे, मोर ममता बेटी वइसे कहिके कथस ना, उही ममता गोठ तोला बतात हों। हाय, काली के बात हरे या। ये दे, वो दे बड़ी माँ बइठे हे, तेला पूछ ले या। ओकर कन का कहे ममता बेटी हा, मोर मौसी दाई हा मोला खाए बर नी दे, मोर मौसी दाई मोला रुपया पैसा नी दे, मोर मौसी दाई मोला बने बने कपड़ा नी दे, मोर मौसी दाई मोला उड़ान घूमे फिरे ल नी दे, कहे वो तोर ममता बेटी हे वो। ये बात ला मैं हा नइ पतियाँव पटेलिन, काबर कि मोर ममता बेटी मोर ऊपर बहुत भरोसा करथे अउ मोला ओखर ऊपर दुगना भरोसा हे। जेन दिन ले मैं ये घर में आहों ना, तेन दिन ले ममता बेटी हा जइसने खाहूं कथे तइसने मैं ह लान के खवात हों, जइसने पहिनहूं कथे वइसने लान के पहिनात हों। अउ ते कथस मोर मौसी माँ मोला खाए पिए ल नइ दे कथस, ये बात ऊपर मैं भरोसा नइ करंव। आई हाय, अपन के बहिनी ऊपर भरोसा नइ हे रे बिलई। हाय, काली के तोर बेटी बर जगह पर ते भरोसा करथस, हत रे टूरी, जाबे रे, जाबे। कहाँ जोगाबे रे राक्षसी सुरसा? आई, बने बात बतात हों, तोला अकल नइ आय हे, मोर बात में भरोसा नइ हे। आई, वो दे बइठे मोर फूफू सास ला पूछ ले या। ओ का वो दिन कहत रहय, काली मैं नहाए बर गे रहेंव बेटी तरिया में, त ममता बेटी ल जानथस? हाँ बड़े दाई जानथों। अब ते झन पूछबे त गाँव गली गली को, काबर कि मैं जात के मरारी नो हंव। ए गली ओ गली साग भाजी बेचे ल जाथों, हैं? त मोर बुआ सास लमरा, त मोला पूछथे, "का बने बने भाई किरण?" कथे, "बने बने बुआ," अइसे केहेंव। "त तोर बहिनी इंचे बना काहे का या सरपंच?" "हाव या।" त उही बताय, ओकरे बेटी ममता हा जगह जगह तोर बहिनी के बेइज्जती करथे। त का बेइज्जती करथे अइसे केहेंव। त कहत हे, कथे, बुआ सास कन, मोर माँ हा अखंड टोनही हे, टोनही हे, टोनही हे कहिके। का रे टूरी? नहीं पटेलिन, तेहा 100 घाव घलो कबे ना, तभो मेहा नइ पतियाव, काबर कि मोला मोर ममता बेटी ऊपर बहुत भरोसा हे। खा, कांदा भाई सुखसी, ममता, ममता। आई, अइसन में काम नइ बने वो। घिव ला निकाले बर घिव ला, अंगरी ला टेरगा करे ल पड़थे, तब काम ह बनथे। अब मैं चलाहूँ तिरिया चरित्तर। कथे ना, तिरिया चरित्तर का कोई नहीं पाए पार। अब एक का टूरी देवता भी माने हार। ना बड़े बाबू, सुनत हस बहिनी? हाँ। अहू बात नइ पतियास, ना बुआ सास के बात ला पतियास, ना बड़ी माँ के, ना भौजी के, ना अपन बहिनी के नइ पतियास। आज मैं अपन आँखी में देखेंव तेला बतात रही तोला। तोर घर कोई आय रिहिस ना? हाँ भैया। कोन हरे वो? आई, ओ त ममता बेटी के संगवारी हे यार। आई, मैं तो नहीं। हाँ, हरे तोर ममता बेटी के संगवारी, संगवारी मन उसने रथे या। तोर ममता बेटी हा बस स्टेशन छोड़े बर जात रहिसे। ओतका बेरा में हा सब्जी बेचत बेचत देखेंव, मारे से हाथ ला धरे हे। अउ का कहा जानथस? ए हेमंत, मोला रईपुर शहर जाके नी भुलास ना हेमंत। त ओ टुरा काय कहे जानथस? आई, का कहे? बड़े बड़े चुंदी वाला मेछर्रा, मैं तोला काय भुलाहूँ रो रे ममता, मैं तोला नहीं भुलाहूँ। ते मोर ननपन के संगवारी का। अइसे दिला मैं देखेंव टूरी, तेला तोला बतात हंव, आज बात ह तो गाँव के बात हे त बन गे। काली के दिन तोर ममता बेटी हा भगा जाही, है? तोर तो इज्जत नइ रही वो, तोर तो नाक हा कटा जाही, सरपंच के मुंह म करिया पोता जाही, तब तो समझ आही रे हरामखोर बेशरम। का ते अपन आँखी में देखे हस पटेलिन? नहीं ना, दूसरा का आँखी में टक टक ले देखो, टक टक ले वो, है? सुनत हस पटेलिन, जेन लइका के भविष्य मत बिगड़े कहिके आज मैं अपन कोख ला सुन्ना रखे हों, उही लइका ह कथे, "मोर मौसी माँ मोला खाए ल नइ दे, मोर मौसी माँ मोला रुपया पैसा नइ दे, मोर मौसी माँ मोला कपड़ा लत्ता नइ दे।" त अब तो लकल है, अभी बन जाथे। काली एक दिन में कहिस त चीज बस ला दे देबे बहिनी, कहिस नी बचाबे, कमा कमा खपरा पहिनबे, खपरा पर जाबे, अउ कमा कमा कइसे रहेंगे बताओ? अइसे रहेंगे, तेज में तोला पता चली। अभी गला कहीं नहीं बिगड़े हे, वो ममता ला ना ते हा मार पीट घर ले निकाल दिया। त मैं कइसे करों यार? एकर दिमाग नहीं बूंद भर, बादाम खा खा तो पाओ, बादाम नहीं खाए, फल नहीं खाए, चाट। अउ मैं बताहूँ? आई बता दे ना। दीदी, मोरो ना खाली पेट दिमाग के बत्ती नहीं जले या। एगो पैसा धरे हते दे देता, बता। आई, हमर घर सरपंच ह रायपुर गिसे 50,000 दे या। 50,000 दिसे, आई लाना दीदी, मोल देना या। आई ये बहिनी 50,000 आई या। हाय, 50,000 वा। ये तई हाय। बने घर आय दई, आगी लगाय बारी बखरी के बूता हा। आज इका घर भड़कात हो, काली उका घर जाके भड़काहूँ, उनचो 10-20 हजार मांगहूँ। मोर जिंदगी बन गे। सुनत हस दीदी? हाँ? ये पैसा ल दे हस ना, तब तोला अक्कल बतात हों। सुन ना दीदी, कइसे करबे बता? हाँ? ममता बेटी स्कूल ले आही। हाँ। स्कूल ले आ। ओ कही माँ, मोला पैसा दे कही, पैसा मांगिच हे, काबर के अभी परीक्षा के दिन हे, लइका मन ला फीस बर पैसा लागथे। त ते का कबे बताओं, ममता बेटी, अई तिजोरी में जा बेटी, पैसा ल निकाल कबे, अउ सुन, तिजोरी ल ते भांग भांग ले उघरा कर देबे, उहाँ के रुपया, पैसा, गहना, जेवर सब ला निकाल के लुका देबे, तब तोर काम बनही। अउ ते ह मत रबे, ते पानी के बहाना में घर ले निकल जाबे। ममता बेटी देखही, अलमारी खुल्ला हे, ओला लगही घर में चोरी होगे। त सुन, उही कन अउ बात बनही, ते कबे, ए घर में तोर मोर सिवा कोई नहीं हे। त ए घर में का चोरी होय? उही चोरी के इल्जाम ला ममता ऊपर लगाबे बहिनी, त तोर काम हा बनही। चोरी के इल्जाम ला लगाबे, अउ मारबे पीटबे तो खोई ल घर ले निकाल देबे या। जाने? आई, ओ बात के फिकर ते मत कर पटेलिन, काबर कि जेन लइका ला मैं अपन छाती के टुकड़ा माने हों, उही लइका आज मोला गांव-गांव, गली-गली में बदनाम करे फिरत हे। त आज ओ लइका ला ए घर में आन दे रे, महूं देखा दों कि मौसी माँ होथे का। अब सुनत हस या, हैं? सरपंच घर हे, सरपंच घर जाथे। अतिक चिल्ला चिल्ला कका ला बतात हों, हैं? चाय, चाय बड़े दाई, चाय खादल नहीं दे तू, खाई ले बता। अई ते चाय कथस पटेलिन, हाँ। गरम गरम भात खा लेन या। अई गरम गरम भात खा ले कथे, का साग रांधेस? अई कुकरी तो रांधों। हम नहीं खान दाई, हम रामायण पढ़ई आन दादा, हमला पाप लग जाही। सुनत हस दीदी? हाँ। कोई ल मत बताबे त बताऊं। काला या? सुन ना या, दो झन के बात हरे। अबे त रामायण पढ़ चल दुनिया जानथे। हाँ या। त सुनत हस या, बात अइसे करबो। ये दे पास के गांव जाबे या, काहे का नजदीक में, पाटन हे का? हाँ या। पाटन में जाबे, उहाँ के भट्टी में कोनो आधा वाले मिलही नहीं या, हमर गांव टुरा त अब्बड़ मांधा, कोई आधा वाले मिलही त भेज देबे। अब सुनत दोनों बहिनी बर नहीं मंगाबे या, मोर बर मंगाबे ये सीनेट की, अउ ते पीबे गोवा के, ते जादा ल नी सकस। हाँ या। हई, उहाँ लानबो 1 किलो बाइलर, अउ दोनों बहिनी खाबो मार सुंदर पार्टी मनाबो या। त दीदी, हाँ? ले मैं जात या, मोर बाजार सुनत हस ओ? काय? जाए बर जात हों कथस बहिनी, अउ ये अड़ोसी पड़ोसी या। आई हाय, भुला गेंव। सुनत हस बहिनी, हई, आजकल दीवार के घला कान होथे दीदी। सुनत हस? हाँ। ये बात के पता कोई ल मत पड़े, काबर कि या, आई हरिया के मुंह म परई ल ढाकबे बहिनी। ये माई लोगन मन के मुंह म काला ढाकबे या, बटकी बटकी खाथे ते पच जथे, नानुक बात हा नहीं पचे। ले बहिनी, मैं जाहूं, मोर बाजार जाके, मोर सब्जी आई, आवत जात रहे पटेलिन। ए दाई, हाँ, अब तो मोर रास्ता बन गया। ते नहीं आए कबे तब हो मैं हूँ, काबर पैसा के बात हे ना। आई ले काली आवे पटेलिन। आई काली आहूं या, रोज आहूं बहिनी, ले मैं जात हों। हाँ या। वइसनेच करबे। वइसनेच करहूं बहिनी। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।